पेश है गुड मॉर्निंग J&K। नाज़नीन यार यानी ये मुलाकात लगे ये मुलाकात बिल्कुल नाजरीन ये मुलाकात तो ये मुलाकात किस ये वक्त पे तो सारे वचन वाले इस्तकबाल तो खैर मकदम नाजरीन ये मुलाकात मुमकिन गसान TV स्क्रीन के जरिए तो आज खास दह टेलीविजन के हवाले आज पूरे दुनिया मज वर्ल्ड टेलीविजन डे मनाने इस टेलीविजन ये अमुन पूरे दुनिया मज सकाफती इनकलाब तो गालिबन यही वजह कशुर कलाम तमहीदस मज पोर कि नाजरीन यार मानी ये मुलाकात आज पूरे दुनिया मज मकबूल आम यह सह दर्शन दरा यस दर्शन दर पूरे दुनिया सर्च करना तो गाहे ऑस्ट्रेलिया तो गाहे कतर निवान फुटबॉल तो क्रिकेट गिंदने गाहे हॉलीवुड तो गाहे बॉलीवुड वचनावान गाहे कह नगम तो गाहे कह गीत बोजनावान तो गाहे पूरे दुनिया की इक्तसादी तो समाजी हालात ते अस निश बावान अलगर्ज यह कि यह सह आल यम पूरे दुनिया अकिस कमरस मज कैद कोर कमरस मज क्या वन सान अथन मज तुम कैद तो पूरे दुनिया सैर हेकान करित तो अमिक असरात गैर मामूली सह कुछ नफर छुन यमिस न अत बराह रास्त या बिलवास्त कह वाबस्तगी नाजरीन सोन युस वाबस्तगी सोन युस रब सह हना ज्यादा पहमत क्या हर दह सुबह तुहंदिस खदमतस मज पेश पेवान गसुन तो तमिक वसील तह टेलीविजन बिल्कुल तुहन TV स्क्रीन पे आज ज मेज़बान यह रबतस मजीद मजबूत करने खतर बह तुहन मेज़बान नियाज भट्ट तो मे सूत आज रोज लर लोर फराह बख्श साथी फराह जैदी। अस्सलाम वालेकुम नियाज भाई, कैसे हैं आप? अल्लाह का शुक्र अल्हम्दुलिल्लाह। जी मैं जरा सी अभी भी मेरी तबीयत नासाज है। खैर गुड मॉर्निंग J&K देखने और सुनने वाले तमाम नाज़रीन सामाइन को मेरा भी प्यार भरा आदाब, अस्सलाम वालेकुम। और वर्ल्ड टेलीविजन डे की आप सबको ढेर सारी मुबारकबाद। हम भी आप तक टेलीविजन के ही जरिए पहुंचते हैं, हमारी आवाज़ हमें आप देखते हैं टेलीविजन से, और इस टेलीविजन ने यकीनन जैसे नियाज भाई ने बोला पूरी दुनिया में एक इनकलाब बरपा है। इसके जरिए सकाफत समाजी चीज़ें जो हैं आप तक पहुंचती हैं और आगाही होती है मुख्तलिफ प्रोग्राम्स के जरिए। और इस प्रोग्राम का भी मकसद ये होता है कि मुख्तलिफ गेस्ट से आपकी मुलाकात हो, आगाही हो, जो भी दिन मनाए जाते हैं उसके हवाले से बातचीत हो। पूरा आशिकार है ये बिल्कुल लेकिन इस दिन की जो अहमियत है ये बिल्कुल फरा ऐसी नहीं है कि हम सिर्फ इस आला जो है इसका जश्न करें, बल्कि उस फलसफे का जश्न मनाए कि टेलीविजन एक आलमगीरियत और जो मवासलात है मीन्स ऑफ कम्युनिकेशन है उसकी एक सबसे बड़ी अलामत है। लेकिन गौर यहाँ एक चीज़ है कि चूंकि इसमें दोनों हवास इस्तेमाल होते हैं, एक तो हमारे देखने और दूसरा सुनने का, तो इसलिए एक पुरकशिश है, बिल्कुल ऐसा पुरकशिश कि इंसान के दिलों को माइल और अक्लों को बिल्कुल मरगूब करता है। इसलिए बहुत जरूरी है फरा ये कि हम ये देखें कि हम देख क्या रहे हैं, कि क्या वो हकीकतन में इखलाकी है। अगर इखलाकी है तो कोई ऐसे असरात तो नहीं है जो मनफी है हमारी सोसाइटी पे और समाजी। तो अलगज़ मैं तो यही कहना चाहूँगा कि नाजरीन आज के दिन हम ये अहद करें कि जब हम टेलीविज़न देखें या अपने मोबाइल स्क्रीन पर कोई किसी भी चीज़ को फॉलो करें, हम
اعتدال کے ساتھ اور بالکل۔ احتساب کے ساتھ دیکھیں۔ یقیناً یقیناً بہت ضروری ہے، کیونکہ ابھی جو ہے ڈیجیٹل میڈیا کے ذریعے بہت زیادہ آسان ہو چکا ہے ہر ایک شخص کے لیے ہی، خاص کر بچوں کے لیے بھی، کہ وہ اسکرین پر کچھ بھی دیکھتے ہیں۔ ایسے میں بہت اہم ذمہ داری عائد ہوتی ہے ماں باپ پر، اساتذہ کرام پر، کہ وہ یہ سمجھائیں بچوں کو یا کسی کو بھی کہ آپ انفارمیشن تو بہت زیادہ اویلیبل ہے، لیکن کون سی انفارمیشن آپ کے قابل ہے، کون سی وہ ہے جو آپ دیکھیں، سمجھیں اور عمل کریں، اور کون سی وہ ہے جسے دیکھ کر بس اگنور کرنا ہی بہتر ہے۔ خیر دوستو، علامہ اقبال فرماتے ہیں، کبھی ہے حقیقت منتظر نظر آ لباس مجاز میں، کہ ہزاروں سجدے تڑپ رہے ہیں میری جبین نیاز میں، تو بچا بچا کے نہ رکھ اسے، تیرا آئینہ ہے وہ آئینہ، تو بچا بچا کے نہ رکھ اسے، تیرا آئینہ ہے وہ آئینہ، کہ شکستہ ہو تو عزیز تر ہے نگاہ آئینہ ساز میں۔ اور اس کلام سے ایک حرارت انسان کے جسم میں، انسان کی روح میں جو ہے پیدا ہوتی ہے، اور وہی مقصد ہے کہ آغاز میں علامہ اقبال کے اشعار اکثر ہی ہم آپ کو سناتے ہیں، اور آغاز میں آپ کو یہ انتظار بھی رہتا ہے کہ ٹریفک اور موسم نظام کے حوالے سے آپ کو جانکاری دی جائے۔ اور جہاں تک محکمہ موسمیات کی اطلاع ہے، ان کے مطابق سری نگر میں دن کا زیادہ سے زیادہ درجہ حرارت 12 ڈگری سیلسیس کے آس پاس ریکارڈ کیا جا سکتا ہے، جبکہ رات کو 1 ڈگری سیلسیس کے آس پاس ٹیمپریچر رہنے کے امکانات ہیں، اور دن میں اچھی خاصی دھوپ کھلی رہے گی۔ وہی حال جموں کا بھی ہے، بہت اچھی دھوپ کھلی رہے گی دن بھر، اور درجہ حرارت کی بات کی جائے تو دن کا زیادہ سے زیادہ 24 ڈگری سیلسیس اور رات کا کم سے کم 11 ڈگری سیلسیس کے آس پاس رہنے کے امکانات ہیں۔ اور وہیں محکمہ ٹریفک سے ہمیں یہ اطلاع موصول ہوئی ہے کہ آج دونوں اطراف سے چھوٹی گاڑیوں کو جموں سری نگر قومی شاہراہ پر چلنے کی اجازت ہوگی، جبکہ ایس ایس جی روڈ جو ہے صرف کرگل سے سری نگر آنے کی اجازت اس پر ہے گاڑیوں کو، اور بڑی گاڑیاں جو ہیں انہیں نویوک ٹنل جو ہے وہ کراس کر لینا ہے اور جموں جانے کی اجازت رہے گی۔ اور وہیں مغل روڈ کی بات کی جائے تو ویہیکولر ٹریفک کے لیے مغل روڈ بھی بالکل کھلا رہے گا، تاہم آپ سب سے گزارش ہے کہ اسکرین پر دیے گئے نمبرات پر ایک بار رابطہ ضرور قائم کیجیے گا۔ جی شکریہ ان معلومات کے لیے۔ ناظرین، چونکہ اعتدال ہر چیز میں بہت ضروری ہے، اور پروگرام کے اعتدال کے لیے ہم نے ہر صبح فنون و لطیف کا کوئی نہ کوئی سامان کا اہتمام کیا ہوتا ہے۔ آج جس سامان کا اہتمام کیا ہے، آج بھی ہم نے ایک گیت کا اہتمام کیا ہوا ہے شازیہ بشیر کی آواز میں۔ آپ بھی ملحوظ ہو، آپ بھی دیکھیے گا، سنیے گا، اور ہم بھی دیکھیں گے، سنیں گے۔ اس کے بعد جو معمول ہے ہمارے پروگرام کا کہ مہمانان سے آج مہمانان کا میں نے اس لیے ذکر کیا کہ آج ایک مہمان نہیں، ہمارے پاس آج دو مہمان ہیں، اس لیے آپ بنے رہیے ہمارے ساتھ، دیکھیے اور سنیے پہلے یہ خوبصورت سا نغمہ۔
جذبات ہرن لفظ گچھن زائے بنئی کیا ون ہے بدلک حال بے پروائی بنئی کیا ون ہے بدلک حال چیشور کتھا بوزنک تاریز یک طرح چیشور کتھا بوزنک تاریز یک طرح راوا پکک یدلک زی دائی بنئی کیا راوا پکک یدلک زی دائی بنئی کیا جذبات ہرن لفظ گچھن زائے بنئی کیا ون ہے بدلک حال بے پروائی بنئی کیا ون ہے بدلک حال سچاز دیوانان کھاکتے نایاب چو انسان سچاز دیوانان کھاکتے نایاب چو انسان دل کس چھکنن باز رس پرتھ جائی بنئی کیا دل کس چھکنن باز رس پرتھ جائی بنئی کیا جذبات ہرن لفظ گچھن زائے بنئی کیا ون ہے بدلک حال بے پروائی بنئی کیا ون ہے بدلک حال ون ہے بدلک حال ون ہے بدلک حال ویلکم بیک ناظرین، آپ دیکھ رہے ہیں پروگرام گڈ مارننگ جے اینڈ کے، اور شازیہ بشیر صاحبہ کی آواز میں یہ خوبصورت گیت ابھی آپ نے سماعت کیا اور دیکھا بھی، اور یہ ہے ٹیلی ویژن کی بات، جی دیکھا بھی بالکل اور سنا بھی بالکل، اور یہ بات آغاز میں ہی یہ بات ہو رہی تھی کہ ٹیلی ویژن ایک ایسا مواصلاتی ذریعہ ہے جس میں ہمارے
आंखें, हमारे कान यानी हवास खमसा में से अक्सर जितने भी पार्ट्स हैं और वो फिर जब जज्बाती कुछ ऐसा हो, मैच चल Involve रहे होते हो हैं, जी। या इन्वॉल्वमेंट हो, तो फिर तो 5 के 5 ऐसे ही इंसान खड़े हो जाता है। बिल्कुल, बिल्कुल। आजकल फुटबॉल चल रही है, हम यहाँ देखा अपने घरों में बैठकर कतर पहुंच रहे हैं, इससे पहले क्रिकेट मैचेस जी। चल रहे थे, तो हम ऑस्ट्रेलिया मेलबर्न के स्टेडियम में ऐसे फील हो बिल्कुल रहा था कि back घरों to में ही it। स्टेडियम हाँ, बिल्कुल ऐसा महसूस हो रहा था जैसे घर बैठे ही दुनिया भर की सैर हो रही है, और यकीनन ये सब मुमकिन टेलीविजन से ही हो पाया है। और बहुत से आर्टिस्ट, चाहे शाजिया बशीर साहिबा हो, बहुत से ऐसे आर्टिस्ट हैं जिनके गीत हम सुबह सवेरे सुनते हैं और इसी स्टूडियो में उन्हें रिकॉर्ड भी किया जाता है। बहुत से आर्टिस्ट को एक मौका फराहम हुआ है लोगों तक और हमारा पहुंचने का, फराज अपनी आवाज पहुंचाने का। जज्बाती तौर हम भी इसके साथ इसलिए जुड़े हुए हैं क्या कि नाजरीन अच्छी ये मुलाकात युस तोह तो अस मज बागी मोहब्बतुक रिश्ते लोलुक रिश्ते ये ती अमी टेलीविजन स्क्रीन के जरिए, अमी टीवी जरिए, अमी फलसफे जरिए मुमकिन सपदान। बिल्कुल। और नाज़रीन हजरात, इससे पहले कि आज के मेहमानान हजरात से आपकी मुलाकात कराई जाए, वक्त हो चला है एक छोटे से कमर्शियल ब्रेक का, और ब्रेक के उस पार लौटेंगे और आज के मेहमानान हजरात से आपकी मुलाकात जरूर कराएं। बड़ा दीदी की शॉपिंग के लिए बाहर चलते हैं। बाहर जाने की क्या जरूरत है, गोल्ड ही तो लाना है। गोल्ड के लिए यू आर ज्वेलर्स। यू आर ज्वेलर्स? हाँ, ठीक है, चलते हैं। आप भी आज ही पहुंच जाएं युवा ज्वेलर्स, खादी कदर, सराफ कदर। मुल्क का नामवर आईवीएफ सेंटर वरदान अमृतसर जालंधर में हजारों बे औलाद जोड़ों के घरों में औलाद की खुशी का चिराग जलाने के बाद अब पिछले 2 सालों से वादी कश्मीर में वरदान के डायरेक्टर डॉक्टर वरीश और उनकी डॉक्टरों की टीम की निगरानी में औलाद की खुशी मयसर हुई है। जो सालों से औलाद की खुशी के लिए तरसते थे, तशरीफ लाइए वरदान आईवीएफ सेंटर, मगर मलबाग, श्रीनगर। फॉर अपॉइंटमेंट कॉल 9814021991। गटि मंज जन यी जुन गाश, अस रूजिन पगहच आश, अस रिश्तन बरहव गोड, अस पखन कड़हव वाश। सेमटेक्स सीमेंट्स, रिश्तन हिज मजबूत इमारत। वक्त वोत मेहमान करना तुम मुलाकात। आज से 2 मेहमान क्या चूंकि इन पान अख रब्त इत पे वो कि रब्त तह तो रब्त कि ये वरी 2022 मज रोट यमो दोनवे साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार 2022 कशीर लैंग्वेज मज ब्या डोगरी लैंग्वेज मज। आज यह रब्त जमिस तो हुंद, आज यह रब्त जम्मू कश्मीर केन दोन तिमन राइटरन यम नवाजन आय इकवटे तो अस तोन मुनासिबी नाजरीन कि अनोख यम इकवटे प्रोग्रामस मज। आज मानी दशन तरफ जनाब कमर हमीदुल्ला वानी साहब, राइटर, साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार 2022, तो मानी खोर तरफ राजू सर। गुड मॉर्निंग जैन के। गुड मॉर्निंग। आज ये जम्मू और कश्मीर का संगम, फिर एक बार आपने वहाँ भी हो गया है, तो तत सोन नाव थेकनाव नाव तत, तो आज करो इस कोशिश की दोनवनी से करो इस इकवटे हम कलाम गसो, दोनों के साथ हम बात करेंगे। गोड़ इस तहकुन फेरो हमीदुल्ला वानी साहब, कमर हमीदुल्ला वानी साहब, तुहन पनुन ज़ाती तारुफ दी तो तुई कत जाम, तरबियत तालीम अमिक क्या मामलात हुई? मे नाव कमर, मे नाव हमीदुल्ला वानी, कमर सुबह खलुस था। ठीक। बहुत जामत कुलगाम नक्श गाम लारू तजी जामत मातामाल। ठीक। रोजान आखरन आखरन तहसील कुलगामिस मज तो लोर तहसील तालीम तरबियत तो क्या? तालीम तरबियत बहुत मातामाल तती पोर्मुत, तो तती पे गो मे अदबी सफर त गो शोदबो शुरू गो तमुक तो तती पे गो शुरू। तो तालीम मे BA ऑनर्स कश्मीरी।
ٹھیک ماشاء اللہ. انس راجیشور سنگھ راجو صاحب, آپ سے بھی یہی جاننا چاہیں گے کیونکہ آغاز میں ہم آپ کی ذاتی زندگی کے حوالے سے جاننا چاہتے ہیں اور ناظرین کو بھی بتانا چاہتے ہیں, تو کہاں آپ کی پیدائش ہوئی, کہاں سے ابتدائی تعلیم آپ نے حاصل کی, تھوڑے سے وہ لمحات بچپن کے. میری پیدائش جموں سے جی. تو ڈیڈی کیونکہ جاب کرتے تھے, ڈفرینٹ جگہ پہ پوسٹنگ ہوتی رہتی تھی, تو الگ الگ جگہوں پہ جا کے پڑھائی بھی ہوئی. جیسے جموں میں شروعات ہوئی, پھر پونچھ میں, ریاسی میں, ادھم پور میں. 11ویں کے بعد پھر میں جموں میں ہی ہم رہے. تو جموں میں اس کے بعد پھر میں نے سائنس کالج سے BSc کی, پھر جاب بھی لگی. جاب ہمیں جو معلوم ہوا ہے آف اسکرین کہ آپ جموں کشمیر بینک میں کام کرتے ہیں. میں بینک میں سینئر مینیجر. اب مینیجر ہے بینک میں, آپ کام کرتے ہیں, لیکن یہاں آپ رچنا کاری کے ساتھ, سٹوریز کے ساتھ, ایسے یہ شوق ذوق تھوڑا مختلف ڈفرینٹ لگتا ہے, بہت متضاد لگتا ہے کہ آپ کو حساب کرنا اچھا لگتا ہے کہ کتاب لکھنا اچھا لگتا ہے. اس کے بارے میں بتائیے, حساب زیادہ اچھا ہے کہ کتاب؟ حساب تک بڑی دیر کے بعد پہنچے. اچھا. جو سارا کریڈٹ ہے میں اپنے پیرنٹس کو دیتا ہوں, کیونکہ بچپن میں میرے گھر میں جو بھی لٹریری میگزینز ہوا کرتی تھی, خاص کر بچوں کے لحاظ سے, جیسے چندا ماما, گڑیا, نندن, چمپک, لوٹ پوٹ, اندرجال کامکس, امر چتر کتھا, بے شمار. ان دنوں سوویت لٹریچر بھی جب میں آیا کرتا تھا, اویلیبل تھا بڑے سستے دام پہ. تو وہ بھی میں نے پڑھا. گورکی کا ناول میں نے ماں 10ویں تک پڑھ لیا تھا. بھوشن نندا کے ناول پڑھے. اس کا سارا کریڈٹ جاتا ہے پیرنٹس کو. انہوں نے اویلیبل رکھا تھا. ہاں اویلیبل, ان کو شوق تھا پڑھنے کا. تو میری ڈیوٹی ہوتی تھی کہ گھر میں سب سے پہلے سنڈے کو جیسے ہی مہینہ گزرا تو نئے مہینے کا ایڈیشن آتا تھا, تو میں بک اسٹال پہ جا کے پتا کرتا تھا کہ چندا ماما آ گئی, گڑیا آ گئی. تو مجھے لگتا ہے پہلا تصویر میں ہی ہوا کرتا تھا جو لے کے آتا تھا. پہلے ڈیڈی پڑھتے تھے, پھر ممی پڑھتی تھی, پھر میری باری, پھر میرے بھائی بہن تھے. ایسے شوق بنا پھر پڑھنے کا. پر جو آدمی لٹریچر پڑھتا ہے پھر کہیں نہ کہیں اس کے دماغ میں تھوڑی امیجنیشن زیادہ آتی ہے. بالکل. تو رچنا کاری ذہن میں رہتا ہے, آدمی سوچتا ہے میں لکھ لوں کچھ. اب حیرانی کی بات ہے, میں 6th اسٹینڈرڈ میں تو میں نے ایک پہلی کہانی لکھی, رومانٹک. پائلٹ بنا اس میں خود ہیرو. تو پائلٹ تو نہیں بن پائے, چلو پرواز بھر رہے ہیں شبدوں کے مادھیم سے. آپ اڑان بھر رہے. تو حمید صاحب تہند رجحان گو ات ادبس کن, گھریک ماحول اوسا یا تربیت کیا کمن ست وتھن بہن اوسا تمن لوکن ست یمو یہ شوق ذوق پید کور تو تہ کرو یت کن کہ کتاب لیکھنس کن, قلم کاری کن, ادیبی کن؟ عرض چھ یت پہ بہت ماتامال. ٹھیک. سہ مولوی گھر اخ, تتہ پڑھنک لیکھنک بڑا ماحول. ات ماحولس مز پڑھان. مے اخ واقعہ یاد, یمس بہ 4ویں جمٲژ پران تتہ تحصیلدار صٲبہ اخ کۄلگامہِ پرائمری سکول پران. تتہ تحصیلدار صٲبہ تم حقاق صٲب. اچھا. تمو اکہ دۄہ بنو تمو مشاعرہ اخ, تو أسۍ تہِ ٲسۍ بچہ, بہ اوسُس یعنی 10 ؤری آسہِ مےٚ وٲنٛس. تو مےٚ دوٚپ یِمن بہٕ تہِ کرٕ ہا اتھ منٛز شرکت. یہ اوس شامنس پروگرام. تتہِ ییٚلہِ بہٕ گوس تہٕ تمو دوٚپ ژٕ کیٛاہ بولکھ, ژٕ کیٛاہ ووٚنکھ. مےٚ ووٚن کینٛہہ ٲس مےٚ شعر 2-3 پانے بنٲمٕتۍ تہٕ یِم ؤنۍ مےٚ اَتہِ. تمہِ پتہٕ اوس اتہِ بِہِتھ ڈاکٹر عبدالحمید درانی, بیٚیہِ حمیدہ درانی. تہٕ 2-3 دۄہ گٔے, مےٚ کوٚرُن تکلیف کینٛہہ, أچھن اوس آسان تیٚلہِ دود, تیٚلہِ ٲس لیٚگ وسان أچھن. مےٚ کوٚرُن تکلیف ہیوٗ, بہٕ گوس ہسپتال اوس نزدیٖک. تِمو ییٚلہِ بہٕ وٕچھُس تِمو روٚٹُس بہٕ نالہٕ مٔتۍ, دوٚپُکھ ژٕ کر راحتُک بچہِ اوس پھلٲنۍ جایہِ اوس. امہِ سۭتۍ گوٚو مےٚ حوصلہٕ. مطلب تہٕ یِمو دۄشوٕے بٲژو ترٛووُس تقریٖبن لوٚگ مےٚ 1.5 گنٹہٕ زیادٕ روٚٹ یِمو. قٕسم کتہِ چھُکھ روزان, کیٛازِ اکھ اوس کران اردوٗ یِمو منٛز, بیاکھ اوس کران کٲشُر. تہٕ مےٚ تہِ اوس نہٕ تیٖلہِ اوس نہٕ تگان یِتھ پٲٹھۍ اردوٗ یا انگریٖزی تیوٗت کینٛہہ, تہٕ مےٚ تہِ کوٚر یِمن سۭتۍ. مےٚ گوٚو امہِ سۭتۍ حوصلہٕ. تہٕ اتی پٮ۪ٹھ لوگ مےٚ لیکھُن کم از کم. بہٕ اوسُس لیکھان مگر بہٕ اوسُس شرمیلہٕ, بہٕ اوسُس تھاوان یہِ کھٔٹِتھ. بہٕ اوسُس نہٕ کٲنٛسہِ ہاوان. اگر کٲنٛسہِ وٕچھ, اگر گرِکٮ۪و وٕچھ, اگر مامن وٕچھ, بٕڈببن وٕچھ, ژٕ کیٛاہ چھُکھ, ژٕ چھُکھ پران کِنہٕ ژٕ چھُکھ یژھان. لہذا اوس یہِ کھٔٹِتھ تھاوان یوٚتام زن میٹرک کوٚر. میٹرک کٔرتھٕے یوٚتن لوٚگُس بہٕ ایجوکیشنس منٛز ایز ٹیٖچر. تہٕ أتھۍ سۭتۍ اوسُس بہٕ لیکھان, مگر اوسُس نہٕ تیوٗت کران اتھ سۭتۍ. تہٕ حالات تہِ ٲسۍ تِتھی, تہٕ لیوٗکھ مےٚ یہِ بیٚیہِ لیکھان اوسُس, رٕژھ رٕژھ اوسُس تھاوان, پتہٕ اوسُس بیٚیہِ کران زایہِ. رٕژھ رٕژھ اوسُس بیٚیہِ کران زایہِ. تہٕ یوٚتام زن
वारियाह के लूख में पत बे दिवान नजर वो दई वो सनो से चट पत नौ सु नो क्या लेखन तम मज रूद क्या मौजूद तो तम जन मैं रिटायर गोस रिटायरमेंट तम हेच में कह किताब बनाई लेकिन लूखमुत मगर ये शाया गई ना किताब जिन पे आपको ये बाल पुरस्कार मिला है, साहित्य पुरस्कार। लेकिन पहले आपसे जानना चाहेंगे राजेश्वरी जी, बैंकिंग का ये निज़ाम बड़ा वो होता है, हेक्टिक जॉब, सुबह जल्दी निकलना, शाम देर से आना, तो फिर इस दौरान आपको इन चीज़ों के लिए वक्त निकालना या ये ख्याल आना, क्योंकि जब एक बिजी माइंड हो, फिजिकली तो नहीं करना लेकिन मेंटली आप बहुत ज़्यादा इन्वॉल्व रहते हैं बैंकिंग सेक्टर्स में, अक्सर उनकी शिकायतें रहती है हम घर को वक्त नहीं दे पाते, इन चीज़ों को वक्त नहीं दे पाते, तो फिर ये कैसे रहता है आपके कि आप फिर कोई ख्याल करें, फिर उन ख्यालों को कलम में, फिर उनको किताबों में लिखें, तो ये थोड़ा एक हमें बताइए बैलेंस कैसे? जैसे आपने खुद कहा कि बैंक मैनेजर, तो मैनेज करना आना चाहिए, बड़ी बात है पैशन, क्योंकि मैंने आपको जैसे कहा कि शुरुआत में ही कॉलेज पास आउट होते ही मैं कोई 1.5 साल ऐसे ही घूमा, थिएटर वगैरह किया जब तक जॉब नहीं मिला, 19 मेरा जॉब लग गया। उस दौरान में मैं क्योंकि थिएटर किया करता था तो जम्मू का एक लीडिंग न्यूज़पेपर है डेली एक्सेलसियर, उसके लिए लिखने लगा एज आर्ट क्रिटिक। उससे पहले कहानी लिखता था लेकिन इंग्लिश में कहानी तो आपको पता फ्यूचर है नहीं J&K में, तो मैं आर्टिकल लिखने लगा, तो आर्ट के साथ कनेक्टेड हो गया। उसके बाद जो आदमी, जर्नलिज्म मेरा शौक रहा है, मतलब मैं प्रोफेशनल नहीं बन पाया, बैंक जॉब करता हूँ। जो आपने सवाल पूछा उसका मैं मुख्तर सा जवाब यही दूंगा कि अगर पैशन हो तो वैसे भी जो बैंक का जॉब है मोनोटोनस जॉब है थोड़ा सा, तो उससे हट के एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटी बहुत जरूरी है, चाहे आप स्पोर्ट्स में चले जाओ, कल्चर में चले जाओ, थिएटर करो, गाने गाओ या फिर लिटरेचर। अब बैंक एम्प्लॉय जो है उसके पास अब थिएटर में कर नहीं पाता क्योंकि रिहर्सल चाहिए उसके लिए, तो मैं क्या करता हूँ जब घर आता हूँ थोड़ी देर आप में रिलैक्स कर लो, उसके बाद बहुत टाइम होता है। हम कहते हैं कि जिसने कुछ काम नहीं करना है उसके लिए कुछ नहीं करते, वक्त की बड़ी दिक्कत है, उसको करना है वो सब कुछ कर लेता है। तो मेरा शायद प्लसपन ये रहा कि मैं न्यूज़पेपर्स के लिए लिखता रहा हूँ, ग्रेटर कश्मीर के लिए भी काफी लिखा, जम्मू के सभी न्यूज़पेपर्स के लिए लिखा, उससे जो मेरी एक रूटीन बन गई रेगुलर लिखने की। गालिबन दूरदर्शन के लिए भी आप? ना, दूरदर्शन में मैंने बहुत लिखी, बहुत जम्मू के लिए, और मेरे शुरुआत जो हुई आकाशवाणी से हुई जम्मू में, क्योंकि J&K में अभी तो एक्सपोजर बहुत ज्यादा है, पहले था नहीं। हम लोग क्या करते थे कि हम लिखते थे, संदूक में बंद हो जाता था, जिसके बाद में दीमक चाट गई, बड़ा अफसोस होता है कई बार। लेकिन जो एक्सपोजर है वो सिर्फ आकाशवाणी में था, तो युवानी सर्विस हुआ करती थी, आजकल है नहीं युवानी सर्विस, तो सभी को वहीं से प्लेटफॉर्म मिला बिल्कुल ना, बोलने का, कहानी बोलने का, मैंने कविताएं लिखी, फिर कहानी लिखी। तो इस तरह से जब आपके पास शौक है ना लिखने का, तो खासकर आप न्यूज़पेपर्स के लिए रेगुलर राइटअप्स लिख रहे हो, तो मेरा मैक्सिमम काम है भी आर्ट एंड कल्चर पे। बिल्कुल, फिक्शन पे भी मैंने लिखा, काफी फिक्शन लिखा, लेकिन आर्ट एंड कल्चर पे क्यों लिखता हूँ, एक तो हमारा फर्ज है, हम कोई एहसान नहीं कर रहे भाषा पे, तो अपनी तहजीब तमद्दुन की हिफाजत बिल्कुल हम नहीं करेंगे तो कौन करेगा। बात हमीदुल्लाह साहब, यह किताब डल अत मिलोमुत 2014 मज माने यमि वरिये साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार, अत किताब मुतलिक वनतो ये क्या ये किताब, अत मज क्या लिखित, मतलब ये कम चीज समरन अत मज यह शायरी हज अत मज क्या मज़ामीन? ये किताब पोइट्री मज, शायरी मज, पोइट्री मज मंजूम सारी किताब, अत मज बच्चन हंद खातर नसीहत, ठीक, ईमानदारी क्या गई, सच्चाई क्या, नज़्म हिंद सूरतस मज, नज़्म हिंद सूरतस मज, तो यत 4 हिस्से यत किताब। गोडनुक रज कथ तम बच्चन हंद खतर कत पे वो टाइम थो ख्याल, बाकी ख्याल क्या ख्याल तुम क्या ब्रोह कुन कर, जिठन कत पे जिठन से कत पे किताब मूजूब मिलो तो वीडियो ते अवेलेबल तुहद अवार्ड रटन विज तुम मिलोमुत, तो करो गुजारिश पन्निस पैनल कि सो वीडियो चलावन तम ये अवार्ड के वक्त है कमर हमीदुल्लाह साहब। जी, ये तकरीब कहाँ पे हुई? ये तस्वीर से गर तुजम सूज तिमन तस्वीर मज गन तो तिमन ये फोटो सूज तकरीब दिल्ली गुमत तकरीब दिल्ली मजन 14 नवंबर ओत्र। अच्छा, ये 14 नवंबर यम ते बस तते बाकी जोन सिटीटन हंद राइटर्स पोइट्स के प्रोज लेखन मगर 2 राइटर।
और मेरे पास अभी राजेश्वर सिंह राजू साहब की किताब है। इस किताब के बारे में कहिएगा, क्या नाम है किताब का, कौन से मज़ामीन शामिल है, नसर है या प्रोज है? ये इसका टाइटल है सिकमत जी। सिकमत है मॉरल वैल्यूज थ्रू। देखिए जो चिल्ड्रन लिटरेचर है उसमें अगर आप मॉरल वैल्यू कहीं ना कहीं चाहे डायरेक्टली और इनडायरेक्टली नहीं देते तो चिल्ड्रन लिटरेचर ये आपने बहुत खूबसूरत बात की, क्योंकि चूंकि जब हम कहानियां सुनते थे ना अपने दादा दादी नाना नानी से, तो इसे हम कश्मीरी में उनको पादशाह दलील बिल्कुल कहते थे। तो तुम पादशाह दलील नाजीन अक्सर आसान तो पाई के पता नसीहत आसान तथ मज जिन मजूर आसान वो फिर उसकी ईमानदारी का जो उसमें होते थे, तो वो चीजें वही कहानियां इनमें भी नहीं। देखिए अब हम लोग जॉइंट फैमिली से न्यूक्लियर फैमिलीज की तरफ आ गए जी। आप बोलो कि अब दादी कहानी सुनाएगी, तो दादी बेचारी कोने में बैठी है। आपका भी एक वीडियो पतलाने के लिए माफ कीजिएगा, आपका एक वीडियो चला रहे हैं जिसमें ये अवार्ड सेरेमनी शायद उसका वीडियो है जो दिल्ली में होर्डिंग्स लगाते हैं, तो इसमें आप इस किताब के बारे में बात कर रहे हैं। मैं कह रहा था कि जैसे अब दादी के आप सोचो कि दादी कहानी सुनाएगी या नानी कहानी सुनाएगी, तो पॉसिबल नहीं है। अब न्यूक्लियर फैमिलीज में दादी बेचारी कहीं दूर बैठी है, आइसोलेटेड है, तो फैमिली कहीं और बैठी है, तो एक हमारा फर्ज बनता है कि पेरेंट्स शुड टेक अ कॉल। ठीक है, इसका किताब में वही है, बदलते वक्त और आप जब तक देखिए दादा दादी की कहानी होगी पंचतंत्र की, एनिमल्स के थ्रू, प्लांट्स के थ्रू, वो दूर चला गया। अब आज का बच्चा जब मोबाइल आपके पास है, इंटरनेट है, जियो फाइबर घर में लगे हैं, हर चीज अवेलेबल है, कहाँ सुनेगा है ना, कहाँ सुनेगा, कहाँ देखेगा, कहाँ पढ़ेगा वो? तो आपको कुछ डिफरेंट करना पड़ेगा ट्रीटमेंट के लिहाज से। तो मैंने ये कहा कि इस किताब के माध्यम से कि जो मैं एक्सपीरियंस करता हूँ अपने बच्चों के साथ जी, तो वो आप इस पे कहानी के थ्रू, कहानी में इस पर हम इन दोनों किताबों पर हम बात करेंगे। हमीदुल्लाह साहब की जो किताब है डर्ल और दूसरी किताब सिकमत, इन दोनों पर हम बात करेंगे। लेकिन नाजरीन, प्रोग्राम में वक्त हुआ चलता है एक मुख्तसर से वक्फे का, वक्फे के उसका मिलेंगे हम, फिर बातचीत का सिलसिला जारी रहेगा। गट मजन यी जुनगाश ऐसे रोजन पगहज आश ऐसे रिश्तन बरहव गोड ऐसे पखन कड़हव वाश। सेमटेक्स सीमेंट्स, रिश्तन हिज मजबूत इमारत। बड़ा दीदी की शॉपिंग के लिए बाहर चलते हैं। बाहर जाने की क्या जरूरत है, गोल्ड ही तो लाना है। गोल्ड के लिए यू आर ज्वेलर्स। यू आर ज्वेलर्स? हाँ ठीक है, चलते हैं। आज ही पहुंच जाएं यू आर ज्वेलर्स, खादी कदर, सराफ कदर। मुल्क का नामवर IVF सेंटर वरदान अमृतसर जालंधर में हजारों बे औलाद जोड़ों के घरों में औलाद की खुशी का चिराग जलाने के बाद अब पिछले 2 सालों से वादी कश्मीर में वरदान के डायरेक्टर डॉक्टर वरीश और उनकी डॉक्टरों की टीम की निगरानी में औलाद की खुशी मयसर हुई है। जो सालों से औलाद की खुशी के लिए तरसते थे, तशरीफ लाइए वरदान IVF सेंटर, मगर मलबाग, श्रीनगर। फॉर अपॉइंटमेंट कॉल 9814-021-991। सर्दियों में आपका गर्म साथी कंपेनियन मार्क ऑफ एक्सीलेंस लाए हैं कश्मीर के सर्द मौसम के लिए खसूसी गर्म और दिलकश कंपेनियन थर्मल्स फॉर लेडीज, जेंट्स एंड किड्स, कंपेनियन ट्रैक सूट्स, कंपेनियन जैकेट्स, कंपेनियन प्योर वूलन स्वेटर्स और भी कंपेनियन की मुख्तलिफ अकसाम वादी कश्मीर के हर मशहूर व मारूफ स्टोर्स पर दस्तियाब है। कंपेनियन मार्क ऑफ एक्सीलेंस। वेलकम बैक नाजरीन, आप देख रहे हैं प्रोग्राम गुड मॉर्निंग J&K और प्रोग्राम में आज 2 मेहमानान अशखास हमारे साथ प्रोग्राम में मौजूद हैं जिन्हें हाल ही में इसी महीने में साहित्य अकादमी बाल पुरस्कार जो है उससे नवाजा गया है।
اور سلسلے کلام ہمارے دونوں مہمانان حضرات سے جاری رکھیں گے. فی الحال اجازت دیجیے کہ اخبارات کی سرخیاں ہم اپنے ناظرین تک پہنچائیں. جی اور آپ سے شروع کرتے ہیں. بالکل. Parts of the valley receive light rain and snowfall. Gulmarg and some parts of the Kashmir valley receives the very light snowfall, while the Kupwara and Pahalgam received rain in the last 24 hours. ایک اور خبر اسی اخبار سے ہم لینا چاہیں گے. The viral video of the distressed carpet weaver fake authorities man shows as the distressed artisans beneficiaries of the government schemes. جی اور میرے پاس ایک مقامی اردو روزنامہ ہے جس سے 2 خبریں آپ تک پہنچاتے ہیں. ایک یہ کہ زراعت سے روزگار کے مواقع تلاش کرنا ہماری ترجیح. لیفٹیننٹ گورنر گاؤں والوں کو بااختیار بنانے کے لیے شراکت داری مضبوط بنانے کے عزم کا اعلان. اور دوسری یہ خبر شائع ہوئی ہے کہ موٹر سائیکل چلانے والا اور اس کی زد میں آنے والا دونوں چل بسے. عالی مسجد سری نگر میں خونین ٹکراؤ گزشتہ روز شام کے وقت واقع. میرے پاس اردو اخبار ہے. رقم تراز ہے کہ بچوں کے تحفظ کے لیے معاشرے کو متحد ہونا چاہیے. اسمرتی ایرانی ملک میں بچوں کے تحفظ کے لیے جو آن لائن رجسٹریشن اور معیاری پروٹوکول کو یکسانیت کی ضرورت ہے. ایک اور خبر اسی اخبار سے کہ سرد راتوں کے بیچ بجلی کی کٹوتی سے لوگ شدید پریشانیوں سے دوچار ہے. کانگڑیوں اور کوئلے کی قیمتوں میں غیر معمولی اضافہ. انتظامیہ میں توجہ دینے کا مطالبہ. بالکل سردیاں ہوں گی تو پھر یہاں بھی ہمارے لیے پہنچنا مشکل ہے. بجلیاں نہ ہوگی تو ہماری طرف سے یہ گزارش رہے گی کہ جو شائقین ہیں ہمارے پروگرام کے اور اگر وہ انتظامیہ میں بھی ہے تو بجلی کا کچھ ایسا نظام بنائیے کہ ہم میں کم سے کم پریشانیاں ہو. بالکل. اور میرے پاس ایک اردو روزنامہ ہے جس میں یہ خبر شہ سرخی کی طور پر شائع ہوئی ہے کہ عوام کی آواز پروگرام عوامی بااختیاری مضبوط حکمرانی بیک ٹو ولیج ہمگیر ترقی کے لیے شراکت داری کو مضبوط بنانے کا عکاس. لیفٹیننٹ گورنر. اور ایک اور خبر اسی اخبار سے آپ تک پہنچاتے ہیں کہ دلخراش واقعہ کے بعد دیور لولاب سوگوار آگ کی شبانہ واردات میں 2 کمسن بھائی زندہ جل کر لقمۂ اجل. میرے پاس اردو اخبار ہے. 40,000 سے زائد بچوں کو واپس اسکولوں میں داخل کیا گیا اور 96,000 صحت گولڈن کارڈز عاجر کیے گئے. ایک اور خبر اسی اخبار سے یہ ہے کہ جامعیت ترقی کو فروغ دینا اور زراعت اور اس سے منسلک شعبوں میں روزگار کے مواقع پیدا کرنا ہماری ترجیح ہے. جی اور میرے پاس ایک آخری انگریزی روزنامہ ہے جس سے 2 خبریں آپ تک پہنچانا چاہیں گے. ایک یہ کہ گورنمنٹ برنگنگ ایفیشنسی ٹرانسپیرنسی سوشل جسٹس ان گورننس ود پبلک پارٹیسپیشن. لیفٹیننٹ گورنر. اور ہم فیفا ورلڈ کپ کی بات کر رہے تھے تو اسی حوالے سے خبر شائع ہوئی ہے کہ فیفا ورلڈ کپ 2022 سٹارٹس ان قطر. بالکل. آج ورلڈ ٹیلی ویژن ڈے کے موقع پر ہم ان سب لوگوں کا بھی ایک بار شکر گزار کرنا چاہیں گے کہ جو لگاتار ہمیں کامنٹس کرتے ہیں. خیر ان کے نام تو ہم اس وقت شامل پروگرام نہیں کر پائیں گے کیونکہ 2 مہمانان ہمارے ساتھ تشریف فرمائیں. تُہۍ پننہِ ییٚمہِ کِتابہِ منٛز یُس لول ڈٲلۍ چھِ اَمہِ منٛز کانٛہہ تحفتن کرہو أسۍ پیش. محترم چھُ گۄڈنِکہِ حمد تَمہِ پتہٕ چھُ دعا تَمہِ پتہٕ چھُ نعت تہٕ شروٗع گژھان تَمہِ پتہٕ موج مےٚ لیوٗکھمُت گۄڈنٮ۪تھٕے چھُ کیٛازِ ماجہِ ہُنٛد چھُ حق اَتہِ پٮ۪ٹھ تہٕ یہِ چھِ موج شفقت سان دۄد چاوان چھے محبت سان منناوان چھے کھۄنہِ للناوان چھے وۄچھِ وٕشنیرس ساوان چھے ٲسس گۄڈٕ بب تراوان موج شیٖر چھِ وۄچھِ کُے چاوان. چھلنُک چھُلنُک کٔمۍ تُل بار کٔمۍ للنووُکھ کھۄنہِ بیمار کٔمۍ لوگُے دگہِ وِزِ دگدار کٔمۍ موسوٗمس بوٗزی زار کر چھنہٕ لۄلہِ للناوان موج أچھ چھنہٕ مٔچھِ زٕرناوان. آنٛپہٕ ژےٚ ٲسس ترووُے کٔمۍ آنٛپہٕ ژےٚ ٲسس ترووُے کٔمۍ منظُل تان للنووُے کٔمۍ توٚت کھٮ۪ن چٮ۪ن شہلووُے کٔمۍ ہُنٛدرومُت وٕشنووُے کٔمۍ سورُے چھے پٮ۪تراوان موج کیٛاہ کیٛاہ چھنہٕ ویتراوان. اڑکلہِ دِژنَے زٮ۪و تہٕ زبان بیٚیہِ ہیٚچھنوونکھ بولُن جان چیٖزن ہٕنٛز دِژنَے پہچان آیُت تھوونَے زوٗ تہٕ جان یِتھ کٔنۍ چھے ہیٚچھناوان موج رٕژ رٕژ کتھ چھے باوان موج شفقت نٕے رنٛزناوان چھے پانہٕ کھٮ۪وان چھنہٕ کھیاوان چھے ودنس منٛز اسناوان چھے ویدس پیٖرس ہاوان چھے روشک تے منناوان موج ہو کٔرۍ کٔرۍ ساوان موج رۄبس پتہٕ ییٚتہِ پالان یۄس تِفلٲزی ییٚتہِ ژالان یۄس
मेहन अंदर ये जालान यस शुरसी पत जू गालान यस खुश थावा असनावा मोज शुर कित कन रजनावा मोज ये में असनोवक असनाउन ये में रजनोवक रजनाउन वयदस हाउन मन नाउन मोज कमर से खुश थाउन व्यपराव क्या व्यपरावा मोज जनतस कुन छैनावा मोज बिल्कुल जनतस कुन छैनावा मोज माज हुन शख्सियत क्या वन शख्सियत वो एक फलसफा है कि जिसके बारे में जितना ही कहा जाए तो बहुत कम बहुत ही यी दुआ यथ मौकस पे कि अल्लाह ताला यिहज माज वंकस सलामत माज तिमन तादेर तिहुंद साथ तिहंदन कलन पे तुमदी दुआ की किताब जी बिल्कुल खैर आपकी तरफ राजेश्वर जी आपकी इस जो किताब है सिकमत इसमें आपको जो कोई कैरेक्टर जो ज्यादा आपको पसंद है फैसिनेट करता है अभी भी आपको आप हमारे साथ शेयर करें इसमें। मैं वही बताऊंगा कि जैसे ट्रीटमेंट इसमें क्या है, मैं जैसे पहले भी बात चल रही थी कि डिफरेंट थोड़ा करना पड़ेगा चिल्ड्रन लिटरेचर में। मैं जब मुंबई में पोस्टेड था बैंकिंग जॉब के है ना, तो वहाँ पे जब मैं बैंक से वापस घर आया करता था तो ज्यादातर लेडीज क्या करते हैं कि डेली सोप्स देखती हैं, मुझे शौक नहीं है। मैं देखता बच्चे मेरे छोटे थे, कोई खिलौनों के साथ खेल रहा है या आपस में लड़ रहे हैं, तो वैसे ही मैंने ना सोचा कि चलो उनके साथ थोड़ा क्वालिटी टाइम शेयर हो जाया करेगा, तो मैं उनको अपने साथ लिटा के बैठ गया, छोटी छोटी कहानियां कनेक्ट करने लगा उनके साथ की। लेकिन मैंने सोचा कि देखिए अगर मैं उनको किसी और की कहानी सुनाऊंगा तो फिर वो हो सकता है बोर हो जाए, तो मुझे उनके साथ कनेक्ट करने का थोड़ा नया तरीका अपनाना पड़ेगा। तो फिर मैं उनको ही करेक्टर बनाया करता था, बेटी को राजकुमारी बना लिया, बेटे को राजकुमार बना लिया, वो जो डेली सोप मेरी मिसेज देखा करती थी ड्राइंग रूम में बैठ के, वो डेली सोप फिर चलने लगा घर में दूसरे बेडरूम में बच्चों के साथ मेरा, वो सीरीज चली। फिर वैसे एक घोड़ा बना लिया, उसका नाम रख लिया, बेटी की जो घोड़ा उसका अलग से नाम रखे, बेटे के लिए अलग से। फिर उनकी आपस में जो खुंदक है बच्चों की चोटों की नोक झोंक, बिल्कुल वो जज्बात वो उसके बीच में हम लोग कहानी ना बनाते जाते हैं। हर कहानी जैसे मुझे शौक है, मतलब मैंने लिखा भी जब हम लोग सीरीज लिखा करते हैं तो उसमें हर एपिसोड पे एक संच पे छोड़ देते हैं। मैं माजरत ख्वाह हूँ, यहाँ आपको रोकना पड़ेगा। एक सेगमेंट हम तासीस और तालीम के लिए हमारी ये जिम्मेदारी रहती है कि ऐसे मैसेज पहुँचाए लोगों तक कि इससे बुनियादी चीज़ें सीखे या तालीम के बारे में। तो आपकी इजाज़त से तुम्हारी इजाज़त एक सेगमेंट हम लेना चाहेंगे गुड मॉर्निंग एजुकेशन के नाम से, जो पेश करेंगे आपके लिए नाज़रीन डॉक्टर तारिक मरगूब साहब। जी गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम, आदाब। आज जो हम बात करेंगे वो करेंगे जैसे एजुकेशन पॉलिसी जो नई आई है 2020, हम देखेंगे एक्सपीरियंशियल लर्निंग और कॉम्पिटेंसी बेस्ड एजुकेशन क्या है और उसकी जरूरत क्यों है। इसमें आप देखिएगा ओवरऑल डेवलपमेंट, देखिए हमें वी हैव टू एजुकेट देयर होल बीइंग, फिजिकल, मेंटल, इमोशनल, स्पिरिचुअल और एकेडमिकली वो फिट होने चाहिए बच्चे, ओवरऑल डेवलपमेंट चाहिए, तभी वो कामयाब होंगे 21वीं सदी के लिए। अभी मैं आपको बताता हूं ये एजुकेशन पॉलिसी जो नई आई है या ये हमें जो आगे एजुकेशन जरूरत है वो आप देख लीजिएगा। अभी आप देखिएगा कि अभी एक रिपोर्ट आई थी न्यूयॉर्क टाइम्स में कि 2010 में जो 10 जॉब्स थे वो 2004 में कहीं वजूद में ही नहीं थे, जिसके लिए जो ट्रेंड चल रही थी। आप देखिए हम बच्चों को तैयार तो कर रहे हैं उन जॉब्स के लिए जो अभी बनी ही नहीं है, उस टेक्नोलॉजी के लिए हम तैयार कर रहे हैं बच्चों को जो अभी नहीं हुई है इन्वेंट। न्यूयॉर्क टाइम्स की एक रिपोर्ट के मुताबिक जो 18वीं सदी में लोगों को जो वो मिल रही थी इंफॉर्मेशन वो आज पूरी 7 दिन में मिल रही है। ऐसे बच्चे जो आज टेक्निकल इंफॉर्मेशन ले लेते हैं वो ऑब्सलीट हो जाती है 3 साल में 50%। तो क्या होगा आप देख लीजिएगा, अगर वो एजुकेशन हम वही देंगे उसके लिए हमें चाहिए एक्सपीरियंशियल लर्निंग, उससे प्रोसेस ऑफ लर्निंग थ्रू एक्सपीरियंस। अभी आप चाहिए छोटे बच्चों को करा रहे थे, लेकिन क्योंकि ताकि बच्चे इनिशिएटिव ले लें, वो डिसीजन ले और अपने जो अगर गलतियां करें तो उसके लिए उनका असेसमेंट हो कि कहां पे गलती की है, एंड अपॉर्चुनिटीज बच्चों के लिए वो क्रिएटिवली, इमोशनली, सोशली, फिजिकली इन्वॉल्व हो जाए। और क्रिएटिव जो कंक्रीट एक्सपीरियंस है, रिफ्लेक्टिव ऑब्जर्वेशन है, एब्स्ट्रैक्ट कंसेप्चुअलाइजेशन है या एक्टिव एक्सपेरिमेंटेशन है, तो बच्चे उसमें इन्वॉल्व हों, बच्चों को इंटरेस्ट डेवलप हो जाए, बच्चे खुद वो जाने। देखिए जब हम हिस्ट्री क्लास में ले लेते थे तो हम पढ़ाते थे, आज हम उस जगह पे भी ले जाएं बच्चों को, दैट इज कॉल्ड वो हो गया कि खुद देखेंगे तो और ज्यादा मेमोरी अच्छी रहेगी। रोल ऑफ
टीचर्स क्या है, पोज प्रॉब्लम, सेट बाउंड्रीज, सपोर्ट लर्नर्स, प्रोवाइड सूटेबल रिसोर्स, एंश्योर फिजिकल एंड इमोशनल, उसको देना चाहिए हमें। अब देखिए मैं आपको बताता हूं, प्रॉफिट द प्रॉफिट बुक है, उसमें से मैं एक कोट करना चाहूंगा, वो जो खलील जिब्रान की है। वो कहते हैं, यूर चिल्ड्रन आर नॉट यूर चिल्ड्रन, दे आर द सन्स एंड डॉटर्स ऑफ लाइफ लॉन्गिंग फॉर इट सेल्फ। Although they come from you, but they don't belong to you. You may give them your love, but not your thoughts, as they have their own. You may develop their bodies, not their souls, as their souls develop in tomorrow, future, जो हम नहीं देख सकते। तो उसके लिए हमें क्या चाहिए कि बच्चों को वो ओपन करें माइंड, उनके लिए क्या चाहिए, वो माहौल दे दें। देखिए अगर हम माहौल दे देते हैं बच्चों को, मैं माहौल के आपको बताता हूं कि ये माहौल ही है जिससे बच्चों के लिए, क्योंकि हमें जब एजुकेशन की बात करते हैं तो इट इज ओवरऑल एजुकेशन, इट इज नॉट ओनली एकेडमिक्स। अ पर्सन, मैंने बताया आपको, इट इज CQ, क्रिएटिविटी कोएफिशिएंट, फिर सोशल स्किल्स, क्रिएटिविटी, कम्युनिकेशन स्किल्स, ये सारे बच्चों को सिखाने पड़ेंगे आपको। पॉजिटिव एटीट्यूड, गोल सेटिंग्स, कॉग्निटिव स्किल्स, ये सारी चीजों पे फोकस करना है। अगर ये सारी चीजें बच्चों में आ जाए, only then they will be able to succeed in life. अब देखिए इन फ्यूचर, अब ये इंफॉर्मेशन बेस के लिए बच्चों को आगे जॉब नहीं मिलेगी। अब जॉब, वो तो इंफॉर्मेशन तो गूगल पे भी अवेलेबल है आपके इंस्टीट्यूट। इफ दे आर एबल टू यूज दैट क्रिएटिवली, सो क्रिएटिविटी इज अ लीडरशिप स्किल विच वी शुड नर्चर। तो क्रिएटिविटी हमें बच्चों को कराना चाहिए, क्लास में कराना चाहिए। दिस कैन टेक प्लेस थ्रू वर्कशॉप्स। अगर हम स्कूल में करें, ISPD, इंटेलेक्चुअल सोशल एंड पर्सनैलिटी डेवलपमेंट प्रोग्राम्स आर मस्ट फॉर ईच एंड एवरी स्कूल, ताकि बच्चे फ्लरिश करें। उनको ओपन, वी हैव टू ओपन देयर माइंड। स्कूल शुड नॉट क्लोज देयर माइंड, इट शुड ओपन देयर माइंड। हमें दिमाग में ये करेंगे, बेटा व्हाट एवर देयर इज अ प्रॉब्लम, देयर इज अ सॉल्यूशन, इट इज यू टू फाइंड आउट। बच्चों को वो दे दीजिए, वो माहौल देंगे बच्चों को, दे विल बी एबल टू, वो आगे जिंदगी में कामयाब हो जाएंगे। ये सारी चीजें बच्चों को सिखाई जा सकती हैं। आज मुझे आप दे दीजिए इजाजत, और आप देखते रहिए गुड मॉर्निंग J&K। वेलकम बैक नाजरीन। तारिक मरगूब साहब का बहुत शुक्रिया अदा करते हैं कि हमेशा वो प्रोग्राम में कुछ ऐसा लेकर आते हैं, बहुत ही अलग अंदाज में बच्चों से बात करते हैं, उन्हें समझाते हैं कैसे सही अंदाज में उनकी तरबियत की जाए, कौन से ऐसे मौज़ूआत हैं जो बच्चों के लिए अभी बहुत ज़रूरी हैं, उन्हें सीखना, उन्हें समझाना। और आज उन्होंने खलील जिब्रान के कुछ जो है उनकी ख्यालात हमारे साथ शेयर किए और समझाया कि बच्चे जो हैं, सही माहौल उनके लिए कितना अहम है और सही माहौल में बच्चे कितना आगे पहुंच सकते हैं। और यकीनन सही माहौल के होते हुए ही हमारे बीच जो है शायर, अदीब पैदा होते हैं। और आज भी प्रोग्राम में दो राइटर्स हमारे साथ शामिल हैं जो साहित्य बाल पुरस्कार अवार्डीज हैं, और उनसे सिलसिला कलाम जारी रखेंगे। फिलहाल दोस्तों, टेलीविजन के जरिए बहुत से आर्टिस्ट को मौका मिलता है उभरने का, अपने हुनर को आगे तक पहुंचाने का, और ऐसा ही एक प्रोग्राम शुरू होने वाला है, सिंगिंग स्टार्स, जिसके प्रोमो के लिए हम यहाँ रुकते हैं और प्रोमो के उस पार आज के मेहमानान से गुफ्तगू जारी रखेंगे। स्टार अब J&K आ रहा है DD कशिर पर। जम्मू कश्मीर के उभरते कलाकारों के लिए मौसीकी के आसमान को छूने का एहतिमाम। उम्र की हद 14 साल से 40 साल तक। फॉर्म भरने की आखिरी तारीख 30 नवंबर 2022 मुकर्रर की गई है। फॉर्म डाउनलोड करने के लिए प्रसार भारती की ऑफिशियल वेबसाइट प्रसार भारती ब्रॉडकास्टिंग कॉरपोरेशन ऑफ इंडिया, दूरदर्शन केंद्र श्रीनगर से हासिल किए जा सकते हैं। ऑडिशन के लिए हो जाइए तैयार, बनिए J&K का सिंगिंग स्टार। वेलकम बैक नाज़रीन, आप देख रहे हैं प्रोग्राम गुड मॉर्निंग J&K। और अगर आप भी हुनर रखते हैं, आपको लगता है कि आप भी गा सकते हैं, तो ये बहुत अहम मौका है, अप्लाई कीजिए जरूर। और नहीं पूछ रहा हूँ, आप रखते हैं ऐसा हुनर गाने? मैं तो नहीं रखती लेकिन जो लोग रखते हैं वो यकीनन अप्लाई कर सकते हैं और अपने हुनर को आगे तक जरूर ले जा सकते हैं। खैर, हमारी बातचीत हो रही थी प्रोमो पे जाने से पहले राजेश्वर सिंह राजू साहब आपसे, और आप ये बता रहे थे कि जिस दौरान आप मुंबई गए और उसके बाद आपने डोगरी में ये किताब जो है लिखने का सोचा, तो क्या आपके जहन में तब था, किस चीज ने आपको इस बात पे आमादा किया कि अब आपको किताबी सूरत में लिखना है?
ہاں جیسے بریک سے پہلے میں بتا رہا تھا آپ کو کہ میں ایک پوائنٹ پہ جا کے وہ کہانی چھوڑ دیا کرتا تھا، جیسے ہم لوگ سیریز میں کیا کرتے ہیں، ناٹک میں کرتے ہیں کہ کیوریاسٹی رہے نیکسٹ ٹائم. تو جب میں دوسرے دن واپس آتا تھا تو میرے بچے دوبارہ مجھے گھیر لیتے تھے کہ پاپا آپ کہانی سناؤ. اس کے بعد کیا ہوا؟ دیٹ واز اے بیسک انسٹنکٹ. جب میں ممبئی سے واپس آیا جموں تو ایسے ہی میں سوچا کہ چلو بچوں کے لیے لکھتا ہوں. پہلے میں لکھا کرتا تھا، فکشن وغیرہ پہ لکھا ہی کرتا تھا، مطلب وہ اچھے کنسیپٹ ہیں. تو میں نے ایک دو کہانی لکھی. اچھا. اس میں دیکھیے اس میں بال کریکٹر تو تھا، میں ایک دو بار پڑھی، چھپی بھی وہ کہانی شیرازہ وغیرہ میں جموں سے جو کلچرل اکیڈمی کی میگزین کتاب شائع ہوتی ہے. لیکن پھر میں نے دیکھا کہ بال کہانی کے لیے بال پاتر ہونا ضروری نہیں ہے، اس میں چائلڈ سائیکولوجی ہونا بہت ضروری ہے. بالکل. تو پھر مجھے چندا ماما کے دن یاد آئے، نندن کے دن یاد آئے. پھر میں سے کوئی ڈفرینٹ کنسیپٹ دینا پڑے گا، ادروائز تو پھر لیک سے ہٹ کے چیز لکھنے کے لیے نیا کنسیپٹ ہونا چاہیے. سوچ رہا تھا پھر میں نے ورنہ ٹو اڈاپٹ دیٹ ٹیکنیک کی جو میں گھر میں آتا ہوں تو وہ ایک کہانی ڈیولپ ہوتی ہے، تو وہ پیرنٹس کی آپس میں لوگ جھونک بچوں کے ساتھ بات چیت، تو اسی سے بچے ہی ایک کنسیپٹ دیتے ہیں آگے کہانی کا. ایک سنگل پوائنٹ پہ نفسیات کو مد نظر ملحوظ نظر رکھ کر بچوں کی نفسیات کو ان کی بچے خود ہی وہ کنسیپٹ دیں گے کہانی کا. جیسے میں اگر چھت پہ چلے بجلی، جیسے آپ ابھی بول رہے تھے کہ لائٹ کی بڑی سمسیا رہتی ہے جموں میں بھی ایسی ہے. تو یہاں پہ سردیوں میں زیادہ پرابلم ہے، گرمی میں ہمیں زیادہ پرابلم ہے. وہاں پہ جموں میں ہم لوگ بچوں کے ساتھ چھت پہ جائیں گے ہوا لینے کے لیے، کہاں جائیں گے؟ تو چاند نظر آ گیا، تو چاند اگر بچہ چاند کو حوالے سے پوچھے گا تو میں اس کو چاند پہ ہی کہانی کیوں نہ بتا دوں. بالکل. ویسی ہی کہانی پھر میں نے 17 کہانیاں پہ لکھی، جو کہانی میں کہانی کہہ سکتے ہیں اس کو. جی. میں گھر میں آتا ہوں، میری میسج کے ساتھ بات ہوتی ہے، بچے کہاں ہیں، یہ وہ بچوں کے آپس میں نوک جھونک. بیٹا میرا چھوٹا، اس کو میں نے توتلا رکھا تھوڑا ڈرامٹک ایلیمنٹ دینے کے لیے. بیٹی ضرور سے زیادہ سمجھدار رکھی لیکن کرے گی بولی والی باتیں. تو میں سے تھوپا نہیں گیا کسی پہ. بچے خود ہی ڈسکس کرتے کرتے کہانی کے اینڈ میں جا کے کنکلوژن پہ پہنچتے کہ پاپا اگر اس میں سے یہ سیکھ ملتی ہے تو پھر میں بولتا نہیں ملتی ہے. اگر آپ کو مل رہی ہے تو اچھی بات ہے، تھوپنے کا نہیں چیز، کیونکہ آپ چلڈرن لٹریچر میں کسی پہ تھوپ نہیں سکتے چیز. بچوں میں انٹرسٹ ہوگا، بچے خود گریب کریں گے. امہ علاوہ محمد اللہ صٲب تۄہہِ بیٚیہِ کینٛہہ کِتاب یِم شایع گٔمژٕ چھِ؟ اہن حظ مےٚ چھِ 2 کِتاب گٔمژٕ امہِ برونٛہہ شایع. گۄڈنِچ کِتاب چھِ پھُلے چھۄکن ہٕنٛز. پھُلے چھۄکن ہٕنٛز. ٹھیٖک. تتھ منٛز نثر دۄشوے چھِ تِم 3 کِتاب منظوٗم نظمہِ منٛز، پویٹری چھِ 3 تہٕ تتھ منٛز چھِ نظمہٕ غزلہٕ تہٕ بیٚیہِ چھِ کینٛہہ رُباعیات. دوٚیِم کِتاب چھِ عدلِ فاروقی. حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ تِہنٛدٮ۪ن یِمن عدلٕکۍ یِم واقعات چھِ تِم سٲری مےٚ منظوٗم کٔرمٕتۍ، پویٹری منٛز أنۍمٕتۍ تِم نظمہِ منٛز أنۍمٕتۍ. یتھ منٛز تہِ چھِ کینٛہہ تِژھ سٹوری یِم سٹوری چھِ مگر نظمہِ کٮ۪ن شکلن منٛز چھِ. چوٗنٛکہِ أسۍ ٲسۍ نہٕ سُہ شارٹ سٹوریٖز آسان مارل سٹوریٖز. تِم مارل سٹوریٖز مےٚ گوٚو شوق بہٕ وٕچھٕ ہا یِم مارل سٹوریٖز چھِ بچن گژھن اتھ نثرس منٛز مُشکلٕے پہمتھ. اگر یِم منظوٗم کرہوکھ نظمہِ منٛز انہوکھ یہِ روزِ زیادٕ بہتر، یہِ گژھِ آسان تِہنٛدِ خٲطرٕ کیٛازِ بچن ہٕنٛز سایکالجی تہٕ تِہنٛز انٹرسٹس وٕچھِتھ. بہٕ چھُس بچن سۭتۍ ووٚتھمُت بیوٗٹھمُت، تِمن سۭتۍ روٗدمُت، زندگی کٔرمٕژ تِمن سۭتۍ بسر. لہذا مےٚ دوٚپ یہِ انہٕ بہٕ نظمہِ منٛز. اوٚتام آسہٕ یِم صرف آسان کتھ منٛز پروزس منٛز، وۄنۍ أنۍ مےٚ پویٹری منٛز. بالکل. یہاں پہ کٲشِر چھُ یہِ نا ماجہِ زٮ۪و ایسے لکھا ہے نا اتھ اندر باوت شوٗبان، جیسے جذباتن ہٕنٛز باوت یا وطن چھُ یہِ ماجہِ زٮ۪وٕے آسان. کٲشِر زبان ماجہِ زٮ۪و رٲچھ کر ماجہِ زٮ۪و لول بر. یہ نظم میں جب پڑھتے ہیں تو زیادہ خوبصورت، زیادہ مولل باسان ہے. تو آپ جب ہم کوئی چیز لکھنا ہو ہمیں یا کسی چیز کو ہم نے کاغذ پہ لانا ہو، اس سے پہلے خود مطالعہ کرنا، خود پڑھنے کی عادتیں رہنا، یہ کتنا ضروری ہے؟ اگر میں اپنی بات کہوں گا، لوگ کیا کہتے ہیں یا وریشٹ جو ساہتیہ کار وہ کیا کہتے ہیں، اکثر کہتے ہیں کہ مطالعہ بہت ضروری ہے. تو سچ کہتے ہیں کیونکہ اگر میں لکھ پایا تو جو میں نے بتایا آپ کو کہ بچپن میں جو میں نے ساہتیہ پڑھا، چاہے بچوں کا ساہتیہ تھا یا بعد میں لیٹر سٹیجز پہ بڑا جن کو ہم بڑے لوگوں کا ساہتیہ کہتے ہیں وہ بھی پڑھا. شاید وہی ایک بیک ڈراپ رہا ہوگا کہ مجھے لکھنے کا شوق پڑا جو بچپن میں
मैक्सिमम लिखते हैं लोग, ऐसी बात नहीं है। डायरी लिखने का आपको याद होगा हमारे में कल्चर हुआ करता था। बिल्कुल, डायरी लिखना भी तो एक राइटर होना की निशानी है, लेकिन वो कल्चर आज रहा नहीं। लोग लिखते हैं लेकिन लोग कंटिन्यू नहीं करते। ठीक, मैंने कंटिन्यू किया, फर्क ये। हर किसी इंसान के जहन में देखा जाए तो कोई ना कोई ख्याल तो आता है, वो लिखता है न लिखता है वो तो अलग बात है। जी जी। और ये भी जानना चाहेंगे, चूंकि आपकी किताब से हम शॉर्ट स्टोरीज तो शायद शेयर ना कर पाए, लेकिन कोई कविता या कविताएं भी अगर आपने लिखी हैं इस किताब से पहले, तो अगर आपको कविता कोई मुझे ऐसी तो याद नहीं कि मैं ऐसे बता देता हूँ कि कितनी किताबें छपी। ये बात मैं पूछने वाला था, इस किताब के अलावा आप और कितनी किताबें आपकी शाया हुई हैं? मेरी 19 किताबें छपी। 19 किताबें, क्या बात है, क्या बात। तो मेरी पहली 2013 में छपी थी खोदल, कलेक्शन ऑफ शॉर्ट स्टोरी। आप सिर्फ डोगरी में ही लिखते हैं? नहीं, इंग्लिश, हिंदी, डोगरी, तीनों भाषा में। ये जो 19 किताबें ये डिफरेंट तीनों मिक्स लैंग्वेज। मैं इंग्लिश की 2 हैं इसमें, एक आर्ट एंड कल्चर पे है, ऑफ आर्ट एंड आर्टिस्ट, जो हमारे जम्मू के आर्टिस्ट हैं, जो एस्टेब्लिश्ड राइटर्स हैं, आर्टिस्ट हो गए, या फिर कल्चरल हेरिटेज की जो चीजें हैं, तो उस बुक में वो था ऑफ आर्ट एंड आर्टिस्ट। एक मेरी दूसरी किताब थी थ्रू अ कॉमन लेंस, तो वो लास्ट ईयर आई। तो वो उसमें सोशल प्रॉब्लम्स पे या जो भी हम राइट अप्स लिखते हैं उसकी कलेक्शन है। डोगरी में के साथ में हिंदी में भी लिखता हूँ। तो डोगरी में मेरी एक तो खोदल हो गई, एक अदम जाटे, उसके बाद मेरी जीप तलाटी गई, स्लिप ऑफ टंग, आल्सो कलेक्शन ऑफ शॉर्ट स्टोरी। के पता हु नोज, है ना, तो वो भी एक कलेक्शन शॉर्ट स्टोरी है। तो लास्ट ईयर एक है तंदा थ्रेड शॉर्ट स्टोरी। हिंदी में पोइट्री में लिखी है, जैसे तभी उदास थी, हमारी तो जीवन रेखा है जम्मू की, जैसे झेलम यहाँ पे है, तो हमारा फर्ज बनता है थोड़ा उन चीजों पे ध्यान देने के लिए, के किनारे बैठकर देखा जाए कि क्या सोच, क्या ख्याल आती। उदासी आती ना, लेकिन कभी जो खुश हुआ करते थे हम लोग बचपन में कि पानी अच्छा होता, लोग गंदगी डालते हैं, तो तभी उदास थी, टाइटल भी अच्छा था। तो उसके बाद मैंने लिखा कि भगवान मेरे नहीं है, थोड़ा कंट्रोवर्शियल सा टाइटल था, भगवान मेरे नहीं है। बच्चे की फरियाद है, जब हर तरह से वो दुत्कारा जाता है बच्चा, पेरेंट्स नहीं है, तो उसकी क्या नफ्सियात, उसके क्या ख्याल आते हैं। अब हमीदुल्लाह वानी साहब, तो क्या फर्क बासान, चूंकि तुझ उस्ताद रूदमित बचन सहित वथुन बिहुन रूदमुत तथ जमानस मज, वन तुम रिटायरमेंट सबक दोश त गमतन, वन आस तुम अल्हम्दुलिल्लाह बाकी फिलै त वुचान पन्न यम जुर तिहंदि शक्ल मज त वगैरह, तुम तथ वक्तस तो यथ वक्तस मज तुम क्या फर्क बासान, तथ दौरान बच्चे कहानी बोजान, नज्म बोजान, प्रेयर्स बोजान अस निश, आज मोबाइल किस जमानस मज टीवी किस जमानस नाइन बुड़बोप तम नश बोजान दलीला, बादशाह दलीला, पढ़ी दलीला, हिमाल नागराय बोजान, जंग दलील बोजान, तेल तम बड़ा शौक यह बोजन, क्योंकि फेवरेट कैरेक्टर शाल काक मालका दो ये मिल फिर या हो मिल तथ कुन तिमन मज कुन माने कह बेमाने ती, मगर इन दिल बहलाई। आज सह नशो नैन बड़बब वन है, तो न बचन तथ तम जोन बुनियादी तौर इन आव टीवी ब्रो अम पे आव मोबाइल इन बाकी जोन बी कुन चीज वनकस बच्चे माना खन न मोज कर बर्दाश्त, अमिस बचस ललनाई है फिरनाई है पत फेरस ना, अमिस थप थप कर थोट रट सा वो ये फोनस कुन, तो यमिस गोडन तमिस आपरो यह फोन योर कुदरती सह कत मान पे। जब बचपन में लाइट चली जाती थी, पावर उस गसान, तो अस पत ये वह बोजन नान या बड़ नान या ये सो बोजन कह दलील, तम की तड़प तजस अंदर। मगर आज उल्ट, आज कि अगर पावर गो मोबाइल गि डाउन गसन। क्या जम्मू में भी ऐसी हालत है? हमें अब दिखने को जैसे आप समझ रहे थे कि अब कहानियां मोबाइल दे रहे हैं, क्या फर्क आपको लगता है आपके बचपन में आज के इसमें? जो लिटरेचर है वो बुक के द्वारा ही पढ़ा जाए तो बेटर है। तो मोबाइल पे देखिए, जब आपके पास किताब है तो आप किताब पे कंसंट्रेट कर रहे हो, मोबाइल के पास आप देयर आर सो मेनी ऑप्शंस,
आप कंसंट्रेट करके थोड़ी सी 2 लाइनें पढ़ोगे फिर आगे करोगे। एक स्ट्रॉन्ग कैरेक्टर की छाप नहीं पड़ती। बिल्कुल। जो एक्चुअली क्या रहता था किताबों से या उन कहानियों से, एक स्ट्रॉन्ग कैरेक्टर हमारे जहन में बसा रहता है और वो स्ट्रॉन्ग कैरेक्टर हमारे साथ रहता है। आज इतनी बार हम ये करते स्क्रॉल करते कि हमारे जहनों में भी इंस्टेंट ग्रेटिफिकेशन की ओर हम बहुत ज्यादा बढ़ रहे हैं और मुझे लगता है कि मवासिलाती निजाम के जरिए इस्तेमाल करने की भी एक एज होनी चाहिए, एक राइट स्टेज होना चाहिए। अभी वो स्टेज या वो एज, इस बारे में कोई चेक नहीं है, इस पे कोई ख्याल नहीं रखा जा रहा है। इस बात का मतलब किताबें भी पढ़ने की एक एज जो है शुरू होती है कि कब आप एक किताब हाथ में उठाकर उसे समझ सकते हैं। तो वही रूल तो मोबाइल पे भी अप्लाई होगा ना कि कौन सी इंफॉर्मेशन आप लेने के काबिल हैं। तुही वन तो वन चूंकि वन वक्त कम, तुहंद तरफ क्या रोज पैगाम सान नाजरीन ताकि अस मज रोज पन्ने माजि जे हज माय तो मोहब्बत, दयम कथ यम नसीहत आमोज कथ बोजान पन्न जिठन निश मोल्लिक कथ, तो तिमो मूजूब क्या रोज तुहज मैसेज पैगाम क्या रोज? वक्त बदलो, वक्त सत बदल सही, मगर यम जन तब्दीली मगर यमन बचन मजन अखलाकी कदर अखलाकी सबक दिवान तम गि मुशरन कह इथे पे मोज जव बाकी जबान हेचन, उर्दू हेचन, अरबी उर्दू जरूरी, इथे पे नेशनल लैंग्वेज इंग्लिश या कौमी जबान हेचन, मगर पन जबान गुस मे दोस्त तम दोप 30 नफर नबर बाकी कंट्रीज मगर ये समाज सारी कोशिश। आपकी तरफ से क्या मैसेज रहे? मैं एक ही मैसेज दूंगा कि हमें अपने अस्तित्व के बारे में सोचना चाहिए। देखिए मैं कहीं भी चला जाऊँ, दुनिया के किसी भी कोने में चले जाऊँ, तो फर्स्ट क्वेश्चन दूसरे देश वाला मुझसे पूछेगा कहाँ से आया, मैं कहूँगा JNK से। JNK में कहाँ से? जम्मू से। लैंग्वेज क्या है? डोगरी। वो क्या डोगरी बोलते हो? नहीं, तो देयर इज नो एग्जिस्टेंस। हमें अपने एग्जिस्टेंस बचाने के लिए भाषा, संस्कृति और विरासत को हर हाल में बचाना, और हम यही अहद करेंगे इंशाल्लाह नाजरीन इस टेलीविजन डे के दिन पर कि हम अपने तहजीब की, हम अपने तमद्दुन की, हम अपने सकाफत की हिफाजत करेंगे इंशाल्लाह रहमान। और हमें उम्मीद है कि आज का प्रोग्राम आपको पसंद आया होगा। इसकी देव इजाज़त, अल्लाह हाफिज़।